नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, कमेंट भी जरूर करने। तुसें सारें गी पता होना ऐ कि बाबा अमरनाथ दी यात्रा अज्ज शुरू होई। जम्मू दा पैह्ला जत्था जेह्ड़ा अज्ज रवाना होआ ते ओह् कश्मीर बी पुज्जी गेआ। हून कल जेह्ड़ी स्हेई यात्रा शुरू होनी ऐ, बालटल ते जेह्ड़ा दूआ कैंप ऐ, उत्थूं दा शुरू होई जानी भोले बाबा दे दर्शनें आस्तै। जम्मू भगवती नगर दे बिच्चा अज्ज लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें यात्रा गी रवाना कीता ते तुस बी सारे बोलो जै भोले दी। एह् पैह्ला जत्था अज्ज जम्मू दा रवाना होआ ते एह् कश्मीर पुज्जेआ। हून कल सवेरे उत्थूं यात्रा शुरू होई जानी ऐ। हून अग्गें चलने आं अस जेह्ड़े साढ़े कोल मुद्दे न। सरकार ने बड़ियां डेवलपमेंट अथार्टियां बनाई दियां, उं'दे च इक ऐ सरूईंसर मानसर डेवलपमेंट अथार्टी। एह्दे अंदर पुरमंडल आंदा जेह्ड़ा छोटा काशी ऐ, बड़ी मशहूर जगह साढ़े जम्मू च, लेकिन इत्थै कोई बी कम्म ढंग दा निं ऐ। थोह्ड़े दिन पैह्लें असें इक वीडियो दस्सेआ कि छड़ी दीवार बनाई, पैह्ली बरखा च गै डिग्गी। ते हून तुस दिक्खो जेह्ड़ी हालत इत्थै होई दी ऐ, एह् पुरमंडल दी हालत ऐ, बाथरूमें दी, रोड दी। एह् वीडियो सारे सानू उत्थूं दा रवि गोस्वामी ते सुमित गोस्वामी होरें भेजे दे न। एह् पूरी डिटेल वीडियो च ओह् आपूं दस्सा दे न, तुस आपूं सुन लैओ कि इन्नी मशहूर जगह जम्मू दे बिच हर कोई पुरमंडल जंदा ऐ ते उत्थै डेवलपमेंट दे नांऽ पर एह् जेह्ड़ी अथार्टी बनाई दी ऐ, SMDA, Surinsar Mansar development authority, एह् केह् कम्म करा दी ऐ? इं'दा कोई बंदा पता बी करन जंदा उत्थै? क्या लोकल MLA जिंदा एरिया पौंदा, उ'नें कदें पुच्छेआ कि अथार्टी आह्ले केह् कम्म करा दे न? चंद्र प्रकाश गंगा हुंदा इलाका पौंदा ऐ, सारी दुनिया जंदी ऐ पुरमंडल, ते इस बक्खी ध्यान देना चाहिदा लोकल MLA ने, ते अथार्टी गी पुच्छना चाहिदा, भाई, तुं'दा जेह्ड़ा CEO बैठे दा, बाकी डिपार्टमेंट दे लोक न, ओह् कुत्थै न? केह् कम्म होआ दा इत्थै, केह्ड़े तरीके कन्नै कम्म चला दा? एह् बी दिक्खो बाथरूम, एह् सामनै मंदर, एह् न्हाने दे बाथरूम दी हालत दिक्खो। एह् बाथरूम SMD आह्लें बनाए दे न। इक एह् बाथरूम बनाए दा मंदर दे थल्लै, मंदर दे बिच बनाए दा, एह् दिक्खो न्हाड़ी हालत। एह् दिक्खो, एह् बाथरूम न्हाने आह्ला। एह् बी दिक्खो जी, एह् मंदर दा मेन रस्ता ऐ। दिक्खो रस्ते दी हालत। एह् रस्ता ऐ, एह् दिक्खो पौड़ियें दी हालत दिक्खो। एह् बौली दी हालत दिक्खो। एह् डेवलपमेंट परमंडल, किन्ना पैसा आंदा परमंडल, कुत्थै गेआ, कुत्थै लगदा दस्सो? बौली दी हालत दिक्खो, एह् पानी जेह्ड़ा शिव जी ऐ, जल चाढ़दे लोक इद्धरों। हालत दिक्खो बौली दी। रस्ता दिक्खो, एह् मेन रस्ता ऐ परमंडल मंदर दा। दिक्खो जी, एह् बाथरूम बने दे न, SMD authority, Surinsar Mansar development authority ने बनाए दे न। एह् दिक्खो, ना इं'दे च पानी, ना टूटियां, कुछ बी निं। एह् फ्लैश बनाई दी ऐ। एह् बी दिक्खो, एह् इं'दी हालत। ठेकेदार जेह्ड़े उ'नें टैंडर लेई लेदे न, एह् इं'दी हालत। ना पानी इं'दे, ना कुछ निं दरवाजे। थल्लै लेडीज ही, एह् जैंट्स जेह्ड़े बने दे बाथरूम। एह् दिक्खो, एह् ताले लग्गे दे अंदर, बंद पेदे। एह् पार्क, पार्क दी हालत दिक्खो। एह् अनदेखी होआ दी ऐ जम्मू दे जेह्ड़े टूरिस्ट स्पाट ने उं'दी। परमंडल इक मन्ने दा टूरिस्ट स्पाट ऐ। परमंडल, उत्तरबैह्नी, मानसर, सरूईंसर, एह् सारे गै, लेकिन इत्थै अनदेखी ऐ। श्रीनगर च करोड़ां रपेऽ खर्ची लैने न, जम्मू आह्ली बक्खी निं दिक्खना। इत्थै जिन्नी तबाही होई ऐ इन्नी खरी, ते साढ़े जम्मू आह्लें कुसै ने बोलना निं। जेह्ड़े जित्ते दे न ओह् बी चुप्प, ते जेह्ड़े बड्डे ठेकेदार बने दे न ओह् बी चुप्प, ते फिर इ'यां चली जा दा कम्म। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. हून दूआ वीडियो साढ़े कोल इक होर आए दा, एह् ऐ सरूईंसर रोड। एह् सानू वीडियो भेजे दा उत्थूं कुलदीप भगत होरें। एह् वीडियो ऐ, नगोला टू सरूईंसर रोड ऐ। एह् कोई 10 किलोमीटर रोड ऐ। एह्दा टर्न बाय टर्न ठेका होंदा, मतलब कि 150 मीटर, 200 मीटर टैंडर करने ते कम्म कीता टुरदे होए। एह् कोई टीबीए कंपनी ऐ जि'नें कोई 2 किलोमीटर दा रोड बनाया, ब्लैक टापिंग कीती 2 म्हीने पैह्ले। हून ओह् पूरे दा पूरा छप्पड़ बनी गेदा। ओह् ब्लैक टापिंग कुत्थै ऐ, ओह् तुप्पी दी निं लभदी। एह् तुस वीडियो दिक्खो, एह् वीडियो भेजे दा उ'नें कि किन्नी बुरी हालत ऐ इत्थै। और इत्थै कम से कम बी जेह्ड़े ग्रांऽ न, ओह् कोई 20 ते 30 दे करीब ग्रांऽ न जेह्ड़े इस रोड दा फायदा होंदा ऐ, जिंदे च मेन जेह्ड़े ग्रांऽ न, ओह् न नगोला, चुलाना, संगर, बड़गा, दब्बड़, तरजोड़, चिल्ला। एह् जेह्ड़े इत्थै न ग्रांऽ जेह्ड़े मेन न। ते एमपी साहब बी इद्धरा गै रौह्ने आह्ले न, जुगल किशोर शर्मा होर। ते इस बक्खी कुसै ने ध्यान ही निं देना। ओह् जेह्ड़ी कंपनी आई, उ'न्नै अपना कम्म कीता, बिल कैश करवाए टुरदे होए। ते हून एह् रोड दिक्खो, जेह्ड़ा तुस वीडियो दिक्खा दे ओ, एह् पूरे रोड दे उप्परा क्या लगदा कि इत्थै कदें ब्लैक टापिंग होई होग? एह् सरूईंसर मानसर रोड जेह्ड़ा ऐ, एह् उत्थूं दी हालत ऐ नगोला सरूईंसर दी। ते लोक परेशान न कि चलने दी बी दिक्कत ऐ, पैदल बी निं चली सकदे रोडै पर, जेह्ड़ी पोजीशन उत्थै बनी दी ऐ। एह् जम्मू कश्मीर च साढ़ी डेवलपमेंट होआ दी ऐ। ओह्दे बाद च त्रीया वीडियो साढ़े कोल आए दा, विक्रम खालसा होरें भेजे दा। एह् ऐ ग्रां जड्ड, तसील जौड़ियां, अखनूर। पीएचई सब डिवीजन अखनूर ने ट्यूबवैल बी लाया, पाइपां बी रक्खी दियां उत्थै। एह् वीडियो बी दिक्खी लैओ तुस, लेकिन कनैक्शन कुसै गी निं दित्ते दा। लोकें गी पानी दा कनैक्शन निं ऐ दित्ते दा। और पिछले केई सालें दी एह् हालत ऐ उत्थै। और हर बारी लोक कंप्लेन करदे न, पीएचई दा कोई बंदा जाइयै राजी निं। हून इलैक्शन होई दी ऐ, एमएलए साहब जित्ते दे न मोहन लाल जी। एह् तुस इक बारी चक्कर लाई लैओ ग्रां दे बिच। एह् वीडियो अस तुसेंगी दस्सा दे आं, पाइपें दे ढेर बाहर लग्गे दे न। एह् पुआइयै ते कनैक्शन ते देओ, जेह्ड़ियां पेदियां उं'दा कनैक्शन ते लोकें गी देओ, ताकि पानी ते लोकें गी पीने आस्तै मिली जा। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर आए दा ऐ, एह् ऐ जोगवां तू नीली नाला। रोड लिंक ऐ जेह्ड़ा ग्राएं गी जोड़दा ऐ, रेजनी, मगेरी, कमांदनी, मल्ला, सुंदरबनी, बट्टल ते पंचायत बट्टल च पौंदा जेह्ड़े। एह् किन्ने सालें दा लिंक रोड जेह्ड़ा ऐ, लोक बलगा दे न कि कदूं एह् जुड़ग। एह् वीडियो भेजे दा सानूं महिंदर सिंह होरें, अश्विनी कुमार, मुल्ख राज ते रकेश कुमार होरें। एह् मते चिरा दी डिमांड ऐ इत्थूं दे लोकें दी कि मंत्री साहब इक बारी आओ ते लिंक रोड आह्ला कम्म बी मकाओ, ताकि जेह्ड़े लोक न इत्थूं दे, जेह्ड़े अग्गें पिच्छें कोई दर्जनें स्हाबा दे ग्रां दे न, उ'नें बी सुखा दा साह् आवै। एह् वीडियो बी तुस दिक्खी लैओ, केह् हालत होई दी ऐ उत्थै। ओह्दे बाद इक मुद्दा साढ़े कोल भेजे दा बिश्नाह तू विकास सढोतरा होरें कि बिश्नाह म्युनिसिपल कम्प्लैक्स जेह्ड़ा बना दा ऐ, उसी 13-14 म्हीने होई गे बनदे। दुकानदार वेट करा दे न कदूं दुकानां उ'नेंगी थ्होन गियां। बेह्ले बैठे दे न, कम्म गै कोई निं, क्योंकि दुकानां तोड़ियां हां बाहरा उत्थै, विकास हुंदी बी दुकान उत्थै गै। ओह् चांह्दे न कि सरकार इस बक्खी ध्यान देऐ, कम्प्लैक्स दा कम्म जल्दी होए। अगर 13-14 म्हीने दा इ'यां गै कम्म पेदा ते अग्गें पता निं किन्ने साल होर लग्गने न ते फिर कम्म कुत्थै करना दुकानें दा। ते इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद च हून चलने अग्गें, एह् साढ़े कोल इक वीडियो आए दा ऐ, अजय कुमार होरें भेजे दा ऐ, वार्ड नंबर 4, पंचायत दन्ना छपड़ी। इत्थै इक माता दा मंदर ऐ। ओह् काफी जेह्ड़ी बहुत ज्यादा जगह उत्थै, बूह्टे शूह्टे आखा दे असें लाने न, ते लोक थोह्ड़ी हैल्प करन कि चार दुआरी बी होई जा ते बूह्टे बी लग्गी जान। एह् उं'दी अपील ऐ। एह् आपूं अजय कुमार होर बोला दे न कि एह् माता दा मंदर ऐ इत्थै दन्ना छपड़ी च, ते बूह्टे दी बड़ी ज्यादा जरूरत ऐ। तुसें पता, जिन्ने ज्यादा बूह्टे तुस लागे ओ ते इन्नी गै बरखा होग, इन्नी गै तुसें आक्सीजन बी लब्भग। ते लोकें अग्गें अपील कीती दी उ'नें कि तुस बी हैल्प करो। ते सरकार दा बी फर्ज बनदा, एमएलए जेह्ड़े लोकल न, मिनिस्टर साहब, तुस बी ध्यान देओ थोह्ड़ा, तुस बी दिक्खो। जै माता दी। सर, में अजय कुमार, वार्ड नंबर 4, दन्ना छपड़ी। सर, एह् मंदर ऐ माता का। सारे असें चार दवारी करानी ऐ। ते सारा कोई बूह्टा अस लान्ने आं ते एह् बूह्टा जानवर, माल पशु कोई बी छोड़दा निं ऐ। अस जेही कोई कोशिश करने आं ते अस चार दवारी करानी ऐ, साढ़ी कोई बी मदद करी सकदा। अस जेल्लै बी कुछ करने आं ते फारेस्ट डिपार्टमेंट दा थोह्ड़ा इशू ऐ, अस एह्दे नै थोह्ड़े अग्गें निं आई सकदे। कोई बी साढ़ी हैल्प करी सकदा। जै माता दी, जै माता दी। इस गल्ला। ओह्दे बाद कुलदीप राज होर बिश्नाह दा, इ'नें सानूं इक मुद्दा भेजे दा ऐ। बिश्नाह चक्क बजीरू रोड ऐ, एह् एमएलए राजीव भगत होरें गी पुच्छना चांह्दे न कि कदूं बनना महाराज? तुसें दो त्रै बारी आखी ओड़ेआ कि एह् बनेगा, लेकिन अजें धोड़ी कोई न्हाड़ी कार्रवाई निं होई। ओह्दे बाद च रविंदर कुमार देओली बिश्नाह तों भेजा दे न, एह् बी लिखा दे न कि देओली तों रइया रोड दी हालत बड़ी खस्ता होई गेदी ऐ, कंकरा गै छड़ा पेदा ऐ, जित्थै कुतै ब्लैक टापिंग होई, पैच वर्क उखड़ी गेदी ऐ, ते मिट्टी जेह्ड़ी पाई दी ऐ, जिसलै धुप्प होंदी ऐ ते मिट्टी सारी लोकें दे घरें जंदी ऐ। ते ओह् आखा दे न कि एमएलए साहब आपूं बी इस रोड परा दो दो त्रै त्रै बारी निकली जंदे न कुतै हफ्ते 15 दिनें, ते ओह् बी दिखदे न। ते कम से कम इस रोड गी गै ठीक कराई ओड़ो, ब्लैक टापिंग कराई ओड़ो, जेह्ड़ा देओली तों रइया रोड जा दा। लोकें गी काफी सारी परेशानी होआ दी ऐ, क्योंकि देओली दे अग्गें लसवाड़ा ऐ, मखनपुर ऐ, अग्गें मते सारे ग्रांऽ न जेह्ड़े रइये तक्कर न, ते सारें गी दिक्कत एह्दे कन्नै आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक होर मुद्दा बिश्नाह तों गै राकेश कुमार होरें भेजे दा ऐ कि बिश्नाह कंजवानी रोड पर ब्लैक टापिंग आस्तै पैच वर्क कीता गेआ, हून ओह् सारा टुट्टी गेदा, खड्डे पेदे न। बाकेआ में बी गेआ इद्धर, बहुत बुरी हालत ऐ। पानी खड़ोते दा, बरखा ब'री जा ते गड्डी कुतै पवा दी, कुतै पवा दी, कोई पता निं टायर कुत्थै जाना। ते एह्दा बी कम्म जेह्ड़ा हा शुरू करवाया हा राजीव भगत होर जेह्ड़े एमएलए न उ'नें, लेकिन ओह्दे बाद च इस रोड दी सुध कुसै ने नेईं लेई। निकलदे ओह् बी उद्धरै गै न। ते कुतै इक बारी इद्धर बी थोह्ड़ा ध्यान देओ, जेह्ड़े खड्डे खुड्डे न पेदे रोड दे बिच, एह् बी क्लीयर होन ते लोकें गी थोह्ड़ा फायदा होऐ। ओह्दे बाद च पवन मन्हास होरें सानूं भेजे दा इक मुद्दा कि ज्यौड़ियां कलीठ रोड दी हालत दिक्खो, इक खड्ड बनी गेदी ऐ पूरी। हर साल पीडब्ल्यूडी आह्ले इत्थै कम्म करवांदे न, लेकिन इस बारी कम्म निं करवाया। ते लोकें गी आने जाने दी बड़ी ज्यादा दिक्कत आवा दी ऐ। कलीठ जि'नें जाना होऐ ज्यौड़ियां तों, इस रोड दी हालत भलेआं गै ज्यादा खस्ता होई दी ऐ। ते एह् चांह्दे न कि इस बक्खी दौनें एमएलए दा एरिया पौंदा, इक बक्खी सतीश हुंदा आई जंदा थोह्ड़ा एरिया, ते बाकी मोहन लाल हुंदा, ते ध्यान देन ते एह् बी जेह्ड़ा रोड जेह्ड़ा ओह् बनै। इक लास्ट मुद्दा साढ़े कोल आए दा ऐ, बड़ा अच्छा इंटरेस्टिंग ऐ, रमन दत्ता होरें भेजे दा ऐ कि इलैक्शन कोला पैह्ले एमएलए साहब हर ग्रां जंदे न, हर गली च बी जंदे न ते घर बी जंदे न। ओह् 3 म्हीने च ना दिन रात दौड़दे न, लोकें गी आखदे न वोट पाओ, ग्रां ग्रां जंदे न। एह्दे च कोई शक्क निं, हर ग्रां च इक एमएलए जंदा ऐ, जेह्ड़ा बी कैंडिडेट खड़ोते दा होंदा। उस ग्रां दे बिच ओह् गली बी कोई निं छड्डदे ते घर बी कोई निं छड्डदे। पूरी पूरी टीमां सवेरे कोला शामीं धोड़ी हर ग्रां दियां लिस्ट बनाई दी, अज्ज इत्थै जाना, अज्ज इत्थै जाना, अज्ज इत्थै जाना। ते जिसलै जित्ती जंदे, फिर चेता भुल्ली जंदा। ओह् चांह्दे न कि वोटरें दा thanks करन ते आई जाओ इक बारी कि तुसें सानूं वोट दित्ते हे, अस मंगन जिसलै आए हे। क्या एमएलए इक शेड्यूल निं बनाई सकदा? जे कैंडिडेट दा शेड्यूल होंदा, लिस्ट बनी दी होंदी, असें बड़ियां बनाई दियां अपने टाइम पर, जिसलै अश्विनी होर इलैक्शन लड़दे हे कि अज्ज एह्कड़े ग्रां जाना ते इन्ने घर न ते इन्नियां गलियां न। सवेरे कोला शामीं धोड़ी 10 ग्रां बंदा लंघाई ओड़दा। वोट मंगन जाने गी ज्यादा टाइम लगदा, thanks करने गी टाइम नेईं लगदा। हर ग्रां दे बिच अगर सारे जित्ते दे, जित्थै जित्थै बी एमएलए जित्तदे न, अगर ओह् पूरे ग्रां कवर करी ओड़न, thanks करियै लोकें दा इक बारी जाइयै सारें दे घर, ते मिगी लगदा दूई बारी उ'नेंगी बड़ी जल्दी वोट थ्होई जाङन। बड़ा अच्छा मुद्दा ऐ। एह्दे पर जेह्ड़े एमएलए न, उ'नें सोचना चाहिदा कि अगर हफ्ते बिच ओह् दो चार ग्रां जेह्ड़े अपने एरिये दे लोक अगर कवर करी लैन, ते हून मेरे ख्याल च 9 म्हीने होई गे, हून सरकार बने दे 10 म्हीने, ओह् अज्जै धोड़ी ते खत्म होई जंदी असैंबली दे जिन्ने ग्रां न। पर जाने दी जरूरत पौंदी ऐ। जिसलै जित्तियै घर बेहियै कोई आवै ते आवै, असें निं जाना। ओह् जेह्ड़ी सोच ऐ ना, उसी बदलने दी जरूरत ऐ। कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च।